गाइस ड्रोन से पहला बार शूटिंग करे जा रहल हतियो। गाइस जमीन वाला दुल्हा फिल्म के शूटिंग के आई चौथा दिन हो। गाइस तो ऐसा के बता दियो कि अभी तक हम 48 गो शॉर्ट कॉमेडी फिल्म बनलियो है, लेकिन 48 गो फिल्म में से अभी तक एको गो फिल्म में हम ड्रोन से शूटिंग न कर लियो। लेकिन गाइस आई पहला बार जमीन वाला दुल्हा फिल्म के शूटिंग ड्रोन से करे जा रहल हतियो। कहला कि गाइस आप बढ़िया बढ़िया फिल्म बनावे को तो बढ़िया बढ़िया से न शूटिंग करके तो ऐसा के दिखावे के हो। तो गाइस फाइनली कैमरामैन अपन ड्रोन कैमरा के सेट करके कैमरा उड़ा देले हो और गाइस देख सकला हो कि शूटिंग भी स्टार्ट हो गेल हो। गाइस फिल्म के शूटिंग चल रहा हो। जब तक तोरा फिल्म के बारे में कुछ कुछ बात बता दो छियो, चला सुन। गाइस ई फिल्म गांव के एगो एहन लड़का के कहानी हो जेकर जिंदगी में जमीन के कारण बहुत बड़ा मोड़ आवे वाला हो। ई फिल्म में कॉमेडी भी हो, इमोशन भी हो, ट्विस्ट भी हो जे कभी शायद तू सोचले न होगा। गाइस ई फिल्म के लेल हम सब 20 दिन से लगातार मेहनत कर रहल हती। और गाइस तोरा सबके बता दियो कि आई के शूटिंग सेट पर कौन कौन आयल हो। गाइस तोरा सबके बता दियो कि ड्रोन वाला भाई 2 आदमी से आयल हो जे की भाड़ा पर आयल हो, उनकर नाम न पता हो हमरा। और गाइस तीसरा हो जे हमर भाई छोटू हो। और गाइस राजेश जी भी आयल हो जिनकर सीन बच गेल रहलो, उहे शूट कर रहल हती। गाइस अभी के दोपहर के समय हो रहलो और इतना ज्यादा धूप हो कि ड्रोन जल्दी गर्म हो जाए। तो गाइस फाइनली तो ऐसा के वो खुशखबरी दे रहल हती जे कि टीजर बहुत जल्दी यानी कि 1 से 2 दिन में तो ऐसा के सामने रिलीज कर देबो। गाइस अभी से एगो बात याद रखिए, जमीन वाला दुल्हा खाली नामे न हो, पूरा कहानी ई नाम के मतलब समझ तो जब तू सब फिल्म देखबा तब।